सकथे, अउ एकर मन के सेटअप ला देख सकथो, बहुत सुंदर चाय के एक ठेला। भैया भी बैठथे कि आप अकेला, मतलब, एला चलाथो? मैं अकेला चलाथों। इंस्टाग्राम में आप मन वीडियो कैसे कम कर दे हो? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन हमर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन हवन रायपुर भाटागांव के बस स्टैंड में, अउ आज हमन आप मन ला एक झन ऐसे शख्सियत से मिलवाना चाहत हन, जेन हा कोनो पहचान के मोहताज नहीं है, अउ टिकटॉक के समय ले एक फेमस जोड़ी रहिस हे, जेला आप मन ह जानथो ममता नागेश के नाम से। तो संगवारी हो, देख सकथो, कहीं ना कहीं इंस्टाग्राम में आज भी एक्टिव है, अउ अपन छोटे से दुकान लगा के यहाँ बस स्टैंड के पास में ई रिक्शा में अपन व्यवसाय ला करत हे। तो भाभी, मैं आप मन से जानना चाहबो, आप मन कब से यहाँ पे दुकान लगात हो? भैया, हमला तो 10 साल हो गए, जब बस स्टैंड नहीं आय रहिस। अच्छा। तब से हमन यहाँ पे, पहली चश्मा बेल्ट के दुकान रहिस, फिर बस स्टैंड आए के बाद ठेला, पान ठेला, मतलब ग्राहक के डिमांड के अनुसार हमन ह। अच्छा, मतलब यहाँ पे आप मन के दुकान रहिस हे, ओकर बाद फिर कैसे, मतलब बस स्टैंड आए के बाद। अच्छा। हमन चाय ठेला ग्राहक तो देख सकते हो संगवारी हो, जैसे बस स्टैंड के जब निर्माण चालू होइस हे, वो बस स्टैंड जब बनिस हे, तो यहाँ के जो दुकान वगैरह मन ला हटाई गिस ना, ओकर बाद फिर भाभी मन, उस टाइम आप मन फिर शायद ई रिक्शा चलात रहिस हे। हाँ, एक साल से बंद। आप मन वीडियो वगैरह में देखे हो संगवारी हो, अगर आप मन इंस्टाग्राम वगैरह, यूट्यूब वगैरह चलात हो, तो बीच में अभी भाभी मन के इंस्टाग्राम में ई रिक्शा चलावत हुए वीडियो डले रहिस हे, मैं खुद देखे रहे हूँ। तो वो वीडियो मन भी बहुत अच्छा वायरल होए रहिस हे। तो अभी मतलब भैया भी बैठथे कि आप अकेला, मतलब, एला चलाथो? मैं अकेला चलाथों। अकेला चला। अउ भैया का करथे? वो ई रिक्शा चलाथे। अच्छा, मतलब दोनों के पास पहले ई रिक्शा रहिस हे, हाँ, हाँ। अउ अभी भैया ई रिक्शा चलाथे, आप अपन वाला ई रिक्शा में आप मन दुकान डाल दे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाभी। तो अब मैं आप मन से जानना चाहूँ कि आप मन के बजे से के बजे तक के दुकान लगाथो? सुबह 4 बजे से रात में 9 बजे। बाप रे, सुबह 4 बजे से 9 बजे तक, मतलब घर परिवार ला मेंटेन कैसे करथो फिर, मतलब घर में काम वगैरह? वो घर में है ना, फैमिली है। अच्छा। फैमिली। तो संगवारी हो, भाभी मन के जो घर में भी है ना, काफी सपोर्टिव है, एकदम जबरदस्त टाइप के, मतलब पूरा घर के सपोर्ट है। एकर वजह से एमन ह अउ कुछ भी काम कर सकथे, अउ एकर मन के सेटअप ला देख सकथो, बहुत सुंदर चाय के एक ठेला खोले है। तो एक चीज अउ पूछना चाहूँ आप मन से, तो मतलब आगे फ्यूचर में का प्लानिंग है आप मन के? फिर से ई रिक्शा चलाना है कि ये दुकान ला फिर से अच्छा से दुकान ला बड़े रूप में। अच्छा, ये दुकान ला अपन अच्छा से अउ अच्छा से साज सज्जा से बढ़ाना चाहथे संगवारी हो। आप मन से निवेदन है कि आप मन जब भी बस स्टैंड आथो रायपुर के, तो एक बार भाभी मन के दुकान में आके जरूर चाय पी के देखू। भाभी चाय बहुत अच्छा बनाथे। अभी चाय पिलाइस हे हमन ला, जेला हमन वीडियो में नहीं ले सके हन। अउ भाभी कुछ बताओ फिर, आप मन कैसे मतलब टिकटॉक से मतलब इतना फेमस रहे हो, इतना आप मन के फॉलोअर रहिस हे, अभी इंस्टाग्राम में आप मन वीडियो कैसे कम कर दे हो? अभी थोड़ा से धंधा पानी में ध्यान देते हैं ना। अच्छा, हाँ, तो संगवारी हो, इंस्टाग्राम में मतलब रील कम बनाए के कारण जो यही है कि मतलब अभी काम धंधा में ज्यादा ध्यान है। बाकी अभी सुबह 4 बजे से लगा लेथे दुकान रात के 9 बजे तक, एकर वजह से समय नहीं दे पाए। बाकी जब भी समय मिलथे वीडियो आप मन डालते रहथो बीच बीच में, है ना? आप मन वीडियो देख सकते हो एकर मन के। आज भी वही आईडी है का, सेम आईडी? आज भी वही। नागेश ममता या ममता नागेश करके? नागेश ममता। हाँ, अउ नया नया प्रकार के वीडियो देखे। हाँ, अउ एकर मन से हमर मन के अभी के नहीं, बहुत पहली के रिलेशन है, पहचान है, दोस्ती है, यारी है हमर मन के। अउ हमन मिलते जुलते रथन। तो हमन आए रहेन एती, का बोलथे, बस स्टैंड तरफ, तो मिले हन भाई मन से, भाभी से। भाई तो नहीं है, भाई तो अपन ड्यूटी में है, ई रिक्शा चलाए बर गे हे। भाभी से मुलाकात होइस हे, भाई से फोन में बात होइस हे। तो संगवारी हो, ये छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताहू। अउ कोन कोन हा ममता नागेश मन ला जानथो अउ टिकटॉक के समय से ओकर मन के रील देखत हो, तेला भी कमेंट करके बताहू। अउ जेन जेन अभी अगर एकर मन के वीडियो देखना चाहत हो, तो अभी भी एकर मन के इंस्टाग्राम में वही आईडी है, ममता नागेश करके, है ना, तो फॉलो कर सकथो। अउ जेन जेन हमर चैनल में नया हो, तेन मन हा जाके हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला शेयर कर दो। अउ बाकी अउ कुछ नहीं, बाकी आप मन वीडियो देखते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, हमन जावत रहे हन, लेकिन भाभी एदे हमर मन बर चाट अउ नाश्ता वगैरह मंगा दिस, तेला खावत हन। अउ बहुत अच्छा से खातिरदारी करत हे, चाय वाय तो पिलाई डरे रहिस हे, बाकी नाश्ता भी मंगा हे। अभी नाश्ता करत हन हमन, पता नहीं। ये देखो भाभी अपन दुकानदारी में व्यस्त हे, है ना संगवारी? त ते कुछ बोलबे? एला पूरा ब्लॉग में संगवारी हो, गीता ला बोले के मौका नहीं मिले, मैं एला अभी मौका देता हूँ, चल बोल। अब काबर बोल? मैं खावत हूँ, मैं खावत हूँ। नहीं बोला। बोल ना वो। बोल, बोल। ये रिसा गे संगवारी हो, बोलत रहिसे ब्लॉगिंग मैं करूँ करके, लेकिन मैं ब्लॉगिंग कर देंव ना, तो ये रिसा गे हे। भाभी हाँसत देखो संगवारी हो। अब कब आहू तुमन हमर घर हो? का पता, आतेच हो। अतना दिन में एक ही बार बस गयो ना हमारे यहाँ, एक ही बार बस गयो अभी। काट दे बर, वो हड़बड़ हड़बड़ में। हड़बड़ी में 10 मिनट के लिए बस। अतना दिन के जान पहचान में। तो सही बात है, हमर मन के जो पहचान न संगवारी हो बहुत पहली से, टिकटॉक के समय से, अउ मिलना जुलना भी होते रहथे, लेकिन हमर मन के घर बहुत कम आए मन, एक बार बस आए। अउ हमन भी एक ही बार घर गए हन, बाकी मिले बहुत बार हन। हाँ। तो चलो संगवारी हो, अभी तो फिलहाल हमन नाश्ता करत हन, ओकर बाद फिर का है, कहाँ जाबो, तेला आप मन वीडियो में बने रहो अउ कंटिन्यू देखते रहो। तो संगवारी हो, वहाँ से हमन निकल चुके हैं ना, मस्त खातिरदारी करिस हे। खातिरदारी। तो कनी खा कहा ना, तो मोर जीभ हा चिपकत हे। अउ एती बार आगे हमन गार्डन कोती, अउ हमन ला रील्स वगैरह भी शूट करना है संगवारी हो, काबर कि कुछ कुछ प्रमोशन वाला रील भी है, अउ हमर पास बनाए, मतलब पोस्ट करे बर भी रील वगैरह नहीं है ना, तो हमन अभी कुछ कुछ रील वगैरह बनाबो, है ना संगवारी? कहाँ है? अभी बूढ़ा तालाब वाला गार्डन। बूढ़ा तालाब के पास से जो सप्रे, कौन सा स्कूल है रे यार? सप्रे स्कूल का है का? मैं नहीं जाना। सप्रे स्कूल वाला जो रास्ता है संगवारी हो, जेला बंद कर दे रहिसे पहली, यहाँ गार्डन बनाए रहिसे। अब बीजेपी के सरकार आए के बाद में बृजमोहन अग्रवाल भैया ह फिर से रास्ता ला खोलवा आप मन ला एक से एक कपल देखे बर भी मिल जाही। कपल? नहीं दिखा दादा। तो वीडियो में आ जाए। वीडियो में आई था मन, हाँ। वो दिन बैठे हैं। हाँ, तो देखो, पीछू डार बैठे हैं। अभी से तो लेनी है, लेकिन आगे भैया हमार कैमरा चालू, हम तो पहले से इसने धर के आवत हन। अरे मन आगे तेरा मन का करबो? बाबा, गाड़ी भी तो रोक नहीं सको यहाँ पे। काबर? नो पार्किंग है का? नहीं, नो पार्किंग नहीं है, मतलब, धीरे में रोकथन, निकाल के बनाबो, तहन जाबो। हम कते मेर बनाबो? वही तो बोला तू। वही तो बोला था। ये दे मेर बनाते ना। तो संगवारी हो, आप मन भी अगर बस स्टैंड आवत हो, तो मतलब बोले तो आवत हो, बोले के मतलब ये है कि कभी भी आना जाना करहू, आहू, तो मस्त एकदम कॉर्नर में है। चाय भी एक नंबर बना रहिस, मस्त स्वादिष्ट रहिस चाय ह। आप मन मिल सकते हो संगवारी मिल सकते हो। काबर कि सबे झन ह जानथव, नागेश अउ ममता के नाम से इतना फेमस रहिस हे, अभी भी है, लेकिन थोड़ा से अपन काम धंधा में ज्यादा व्यस्त काम धंधा के वजह से वीडियो ओकर मन के बनाते रहते वीडियो वगैरह कभी कभी। बाबा, ये मुंगेसा हरय ना? कहाँ है? एदे वाला। दिखा ना वीडियो में, संगवारी मन ला बताही, ओमन हरे कि नहीं। हरय लगथे मोला। ये देख, ये देख। हरय यार, बाहर निकलथन, चल तो दिखा ना तोला। तोड़ ना, खाबो। चल ना तो, हाथी पर बहुत दिखत हे दे। ले तो निकल ना। ज्यादा चिपक चिपक गया है इधर से, हम कैसे निकलेंगे बताओ? तो बाहर निकल के दिखाना संगवारी हो, ये मुंगेसा हरय कि का हरय तेला। हैं? मुंगेसा ही। कहाँ है, दिखा? ये देख, एको ठन फरे है? एक फूल दिखत ना, फूल से समझ फरे होही ना। ए ले, ए ले, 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 ले। ये मुंगेसा। तो संगवारी हो, मुंगेसा एल चीन डरी दादा, मैं नहीं चीन सकते हूँ। पूरा गांव वाली है ना, तो एला पता है सब चीज।